13 विधानसभा क्षेत्र से परम आदरणीय कमेश्वर मुन्ना भैया को बंगला छाप पर बटन दबाकर भारी से भारी मतों से विजय बनाए। ध्यान रहे बोनट पेपर प्रथम नंबर बंगला छाप। जय हिंद जय भारत। कमेश्वर मुन्ना जिंदाबाद, एकमात्र जनता जिंदाबाद, चिराग पासवान जिंदाबाद, रवि पासवान अमर रहे, प्रिंस राज जिंदाबाद, पशुपति कुमार पारस जिंदाबाद। बंगला छप निशानी होवे यही पर बटन दबावे के बा। बंगला छप निशानी होवे यही पर बटन दबावे के बा। मुन्ना भैया के एक माँ से जीतावे के बा। कमेश्वर मुन्ना के विधायक बनावे के बा। कौन वोट कटवन के बात में ना भैया अब की आवे के बा। मुन्ना भैया के अब की बार जीतावे के बा। कमेश्वर मुन्ना के विधायक बनावे के बा। एकमात्र जनता करे प्यार, आपका बटन कहाँ दबेगा। लोक जनशक्ति पार्टी जिंदाबाद, बाटे मुन्ना भैया के एगो सपना, स्वच्छ सुरक्षित रहो क्षेत्र अपने कमा। बाटे मुन्ना भैया के एगो सपना, स्वच्छ सुरक्षित रहो क्षेत्र अपने कमा। इनका सपनावा के मिलजुल हमनी के सजावे के बा। मुन्ना भैया के एक माँ से जीतावे के बा। बटन बंगले पायब की बेर दबावे के बा। कमेश्वर मुन्ना जिंदाबाद, एकमात्र जनता जिंदाबाद, चिराग पासवान जिंदाबाद, रवि पासवान अमर रहे, प्रिंस राज जिंदाबाद, पशुपति कुमार पारस जिंदाबाद। केहू के मुसीबत में खड़ा होले पहिले, एही से यारन भुवर से खर तोह से कहिले। केहू के मुसीबत